सीपत म एक मोबाइल दुकान म चोर सेंधमार करके 1 लाख के चोरी कर लिन। दुकान संचालक रोज जइसे अपन दुकान बंद कर घर चले गे रिहिस हे। बिहनिया ओहा जब अपन दुकान पहुंचिस त देखिस, चोर दुकान के पाछू सेंधमारी कर दिए रहिन। संचालक के अनुसार दुकान म 50 ले 60 नग रिपेयरिंग के मोबाइल अउ नवा मोबाइल समेत लगभग 1 लाख के मोबाइल चोर पार कर दिस। संचालक घटना के सूचना तुरंत सीपत थाना म दर्ज कराइस। घटना के सूचना मिलते ही तत्काल सीएसपी सीपत थाना प्रभारी डॉग स्क्वाड लेके घटनास्थल म पहुंचिस अउ घटना के जानकारी लिस। ए घटना लेके पुलिस मामला दर्ज कर जांच म जुट गे हे। सीपत ले डिजिटल रिपोर्टर हिमांशु गुप्ता के रिपोर्ट। जब दुकान आए 8 बजे, शटर खोला तो दुकान दिखा मोबाइल नहीं है, चाबी जो है, तो नहीं है, देखा तो अंदर घुस के इंक्वायरी किया। सामने देखा तो दीवार पीछे से टूटा हुआ है, मतलब सेंध कर दिया गया है इसमें। तो उसको देखा तो तुरंत फिर थाना गया, थाना में मतलब जा सूचना दिया, तो वहाँ से फिर थाने से आए थे प्रभारी लोग, इंक्वायरी की। 50-60 के आसपास मोबाइल था, 50-60 पीस के आसपास। और इधर रिपेयरिंग के जो आते हैं कस्टमर होगा, वो रिपेयरिंग का भी मोबाइल जो है, चोरी करके ले गए हैं। अनुमानित कीमत कितने का है? अनुमानित लगभग 1 लाख के आसपास। ये राकेश कुमार नरगोड़ा जी का दुकान है यहाँ पे, करीब थाना से 100 गज के आसपास है। मोर फोटो मत है। और सुबह उनको पता चला, पीछे जाके देखे तो सेंध मारा था। तो हम लोग डॉग स्क्वाड वगैरह बुलाए, एफआईआर हो गई है। अज्ञात चोर के खिलाफ 457 ओर से अपराध कायम किए हैं। तो पूरा बिल वगैरह पेश नहीं किया है, 40-45 हज़ार रुपये का, 10 का मोबाइल, नया मोबाइल, अलग-अलग कंपनी का, और कुछ गांव से आए थे रिपेयरिंग करने, वो भी मोबाइल चोरी होना बताया है। अपराध कायम कर सूचना की।